जय जोहार संगवारी हो, अभी मैं अपन बाड़ी में हूँ और पिछले एक दो दिन से ना खतरनाक बारिश होथे। हमारे यहाँ तो बाढ़ आए के भी संभावना है। और अभी मैं तोड़त हूँ खीरा, ये सलाद के लिए। तो छोटे छोटे तोड़त हूँ संगवारी हो, ज़्यादा बड़े मोला अच्छा नहीं लगे। तो चलो खोजथन अभी एक आध, ये साइड से तो खोज डाले, नहीं है। तो झमाझम बारिश होथे और नवरात्रि में पानी गिरथे ना संगवारी हो, तो बिल्कुल मज़ा नहीं है, पूरा मज़ा खराब हो जाथे। देखते हमन के बाड़ी भी पूरा भर चुके हैं और पूरा मज़ा खराब, कुछ भी अच्छा नहीं लगे बारिश में, खास करके नवरात्रि में तो बिल्कुल भी नहीं यार। लेकिन मोला अब तो खीरा नहीं दिखत है यार बिल्कुल भी। शायद ये साइड होना चाहिए, छोटे छोटे, वैसे कुछ ज़्यादा ही छोटे हैं। खैर, दो ठो मिल गए, इतना काफ़ी है। आप मन के तरफ बारिश होथे कि नहीं होथे, कमेंट करके जरूर बताओ।